म कुछ अलग चीज दिखत होही आप मन ला, त ये हरे, देख सकत। जय जोहार संगवारी हो, आप मन के मोर चैनल सीजी श्रेया 5 के व्लॉग में बहुत ज़्यादा स्वागत हे। अउ कइसे हो आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं स्वस्थ हूँ, मस्त नहीं हूँ संगवारी हो, मोर आवाज़ से आप मन ला पता चलत होही। अउ मैं व्लॉग नहीं करने वाला रही हूँ आज, बहुत तबीयत खराब रहिस हे। अउ मैं कम्युनिटी पोस्ट भी डाले हूँ आज कि एक दो दिन नहीं आवे से करके, तो फिर अउ दवाई खाए हूँ त थोड़ा से ठीक लागिस हे। तहन तैयार वैयार होए हूँ, जब तक रूम में रहिहूँ तब तक कइसे लागत रही, तो तैयार वैयार हो जाता हूँ, छत जाहूँ ऐसे करके, तो थोड़ा ठीक ठाक लागत हे संगवारी हो। अउ हमर मोहल्ला में होवत हे बस शादी, तो काकर घर शादी होवत हे संगवारी हो, आप मन ह साक्षी वर्मा करके कमेंट करथे ना, ओकरे मामा के होवत हे शादी। तो फिर दिखाऊँ कुछ कुछ अगर क्लिप बन पाही ता, ठीक है। तो संगवारी हो, अभी पति देव ह बना के गे काढ़ा, अउ वीडियो बना ले तो इसे कि क्या होता नहीं बनाओ की थी, तो मोर बर काढ़ा बनाए हे, मैं बताए हँव तहन बनाइस हे, काबर कि माँ ह उहीं गे रहिस हे तेकर सेती। तो ओकर बनाए काढ़ा ला पीहूँ संगवारी हो। तो संगवारी हो, आज मोर गला में कुछ अलग चीज दिखत होही आप मन ला, त ये हरे, देख सकत। तो ये हरे संगवारी हो आर्टिफिशियल मंगलसूत्र, जेला मंगाए हूँ मीशो से। आप मन मीशो वाले हॉल में देखा एला। अउ ये ह ना अच्छा लागिस ना मोला पहिने पहिने, त मैं ह हो सकी ना तो एला सोना के बनवा लहा। ठीक है, आप मन बताओ कइसे लगत हे, अगर अच्छा नहीं लगही ना तो मैं नहीं बनवाऊँ, बताहू आप मन कमेंट करके अच्छा लगत कि नहीं। तो फिर मैं ह ना बाद में एला सोना के बनवाहा, ओकर ना पड़ही तेनो ला आप मन ला बाद में बताहूँ। तो चला संगवारी व्लॉग में बने रहो, मैं पी लेथव अउ छत चढ़हूँ, तो फिर मिलत हूँ आप मन से। संगवारी हो, अभी रात हो चुके हे अउ खाना बनाए के तैयारी चलत हे। तो फिर मैं ह बोले रहे हूँ कि मांस मछली के वीडियो नहीं बनाओ ऐसे करके, लेकिन एक झन ह बोलिस हे कि चिकन के रेसिपी दिखा करके, अउ मैं आप मन ला बोले हूँ जेन भी रेसिपी आप मन मांगो ओला देहूँ करके। तो फिर मैं ह आज चिकन के रेसिपी देहूँ संगवारी हो। त ओकर बर एदे लहसुन छुइलत हन, अउ ए देख सकत हव कोन आहे हमर घर। आप मन बहुत झन जानत हव संगवारी हो, ए हमर बुआ सास हरे। एती देख बुआ, जोर से बोलबे। जय जोहार की। जय जोहार। काय करत हस? लहसुन छिलत हन। जोहार। त अभी रुके बर आए न बुआ? हाँ। अउ काहीं बोलना हो? मंदिर के उद्घाटन होइस हमर भाई घर, त आए हन। हाँ। ये भाई घर आए, वो भाई घर ले। हाँ। ए जगह माँ तको लहसुन छिलत हे संगवारी हो। आज हमर पड़ोसी घर बिहाव होवत हे। शादी होवत हे, ते अभी चिकन जाथे, चुरमाटी लाए हन, मुर्गा लाए, तब लहसुन छिलत हन। जय जोहार बहिनी हो। तो संगवारी हो, आवाज तो कन कम सुनाई, काबर के ओकर के शादी होवत त गाना बजाना चलत हे। तो चलो बाद में बात करबो मैं, हाँ। तो संगवारी हो, जेन हमर मुर्गा के मसाला रही, ओमा रही तीन ठो थोड़ा बड़े प्याज, तीन ठो छोटे प्याज ले हवव, छह ठो टोटल प्याज हे। साइज ला देख सकत हव। तीन ठो टमाटर ले हव, जस्ट आधा रखना हे तेकर नाम से, अउ 10 ठो लहसुन हेवय, अउ एक लहसुन हे ना, दो लहसुन, तीन लहसुन के बराबर हे संगवारी हो, तो देख सकत हव, ठीक है। अउ ए जगह कराही में तेल दे चुके हव, अउ ये वाला कराही बहुत अच्छा हे, एकदम नॉन स्टिक के काम करथे ये ह, एकदम जल जल के ना अइसने होगे हे, अउ बिल्कुल भी चिपकय नहीं। तेकर नाम से हमन ह अधिकतर मांस मछली ला इही वाले कराही में बनाथन संगवारी हो। तो संगवारी हो, अब मैं ह ए जगह प्याज ला काटत हव, एकर सेती काटत हव संगवारी हो, काबर के हमन दूसरा तरीका से बनाबो, अउ इही तरीका से मैं ज़्यादा बनात हव अधिकतर। तो एमा काय करबो संगवारी हो, हमन ह सबसे पहले एला काट के भूंजबो, ओकर बाद पीसबो। अउ जेन ह पीस के भूंजे वाला रहिथे ना, ओमा का होथे, रसा एकदम फीका टाइप के बनथे, वो अलग ही लगथे मोला स्वाद ह, अउ बाकी सब झन ला भी लगथे हमर घर के। अउ येला तो मैं शुरू से ही बनावत आवत हव, तो एमन एकदम टेस्ट जबरदस्त आथे संगवारी हो। अइसने तरीका से ना बना के देखू आप मन ह, अगर नइ देखे हो त। अउ ना सब प्याज ला काटत हव, ओकर बाद ना संगवारी हो, जेन एक ठो प्याज रही ना, ओला एकदम बारीक बारीक से काट लेना है। अउ काबर काटना है, एला मैं बाद में बताहूँ आप मन ला। ओकर बाद संगवारी हो, तेज पत्ता अउ जीरा ल लेना हे, ताकि हमन ह चिकन ल भूंजबो त काम आही। अउ ए जगह कराही गरम हो चुके हेबय, त एमा मैं सबसे पहले डालहूँ संगवारी हो जीरा, ओकर बाद डालहूँ तेज पत्ता, फिर चिकन ल डालहूँ। त ये चिकन एकदम साफ सुथरा दिखत हे, बिल्कुल भी खून वगैरह नइ हे एमा। अब यहाँ डाल देव एमा दोनों चीज ला, फिर एदे चिकन ला डाल देव एमा। अब एला अच्छा से खो लेना हेबय, ओकर बाद एमा ढक्कन ढक देना हे। हाई फ्लेम में ही रखना हे संगवारी हो। ओकर बाद बीच-बीच में देखते रहना हे। अउ ये जगह मैं देखत हव त एमा पूरा पानी छोड़ चुके हेबय चिकन में, मतलब कि ये ह प्रोसेस में हेबय, करत हेबय, भुंजावत हेबय। त मैं ह एकर बर अलग से पैन ले हवं, ताकि मसाला ह जल्दी से भुंजावय अउ मोर चिकन जल्दी से बनय। अगर आप मन ह नइ लेहू तो आप मन ह बाद में बताहूँ कइसे कर सकथव। तो ये जगह मैं पैन ले हव, ओमा थोड़ा से तेल डाले हव, कटे हुए प्याज ला डाल देव एमा। तो संगवारी हो, सब प्याज ला डाल दे हव, ओकर बाद एला भूंजना हेबय, मीडियम फ्लेम में भूंजना हे। अगर हाई करबो ना, ज़्यादा करबो, त एह जल जही, तेकर नाम से मीडियम में। अउ ये देख सकत हव, ये थोड़ा से पारदर्शी टाइप से हो गे हेबय। अउ ये जगह चिकन ला देखत हव त संगवारी हो, पूरा पानी सोख चुके हे, अउ जेन तेल रहिस, वो ह वापस से दिखे के चालू हो गे, मतलब कि ये ह भुंजावत हेवय, अउ अभी चिपके नइ हे, अभी अउ चिपकही ये ह। अउ फिर ना संगवारी हो, अब ये मेर भी ये हो चुके हेवय, जेन प्याज रहिस हे तेन ह, आप मन देख सकत ह। अब ए जगह मैं डाल दूहूँ जेन लहसुन रहिस हे ओला, काबर के ना संगवारी हो, शुरू से नइ डाले हव, काबर के एकर लहसुन के जेन हे रहिथे ना खुशबू, वो ह चल देतिस ज़्यादा भुंजा के। तेकर नाम से मैं ह जब ये प्याज ह थोड़ा भुंजाइस ना, ओकर बाद डाले हव, ताकि एकर कच्चापन बच जाए, लेकिन स्वाद मत जाए। फिर डाले हवं मैं ह टमाटर ला। तो टमाटर ला संगवारी, मतलब कि एला मीडियम ही फ्लेम में भूनना हे, याद रखो आप मन, तभे टेस्ट आही एकर, नहीं तो ना गंदा टेस्ट आथे। अउ ये जगह भी मैं ह टमाटर ला अच्छे से भूंजत हवं, जब तक के एकदम नरम नहीं होही ना, तब तक एला भूंजते रहना, भूंजते रहना हे। तो संगवारी हो, ए जगह अब चिकन भी भुंजा के तैयार हो चुके हे। ए जगह पूरा चिपके ले धर लिस, मतलब कि ये भुंजा चुके हेवय। तो ये वक्त में हमन ह एला निकाल देबो कड़ाही से, नहीं तो जल जही। ठीक है, तो संगवारी हो, चिकन के रेसिपी ह कइसे लागही, कमेंट करके जरूर से बताहू। अउ नेक्स्ट रेसिपी आने वाला है ओट्स के, जेला डिम्पल ऐसे करके है, तेन ह कमेंट करे है, तो मैं ओकर रेसिपी ला जरूर से बनाहूँ। तो संगवारी हो, याद रखना है कि जेन लहसुन रहिस ना, ओकर जस्ट बाद टमाटर नहीं डालना है। लहसुन ला डाले के 5 मिनट बाद टमाटर ला डालना है, काबर कि टमाटर ऐसी चीज हरे जेन ह जब सब्जी में डलाथे तहन अउ कोनो चीज ला भुंजावन नहीं देवय। तो यहाँ पे टमाटर सब चीज भुंजा चुके हे। अब एला हमन ह डालबो मिक्सी के जार में, वो भी ठंडा करके। तेकर बाद हमन ह आगे के प्रोसेस चालू करबो संगवारी हो। तो संगवारी हो, जेन जगह में काटे रहे ना बारीक प्याज, ओला अब डाल देना है, काबर कि जेन हमन मन के ग्रेवी रही ना, वो एकदम चिकना पिसाए रही, तो हल्का खुरदुरा डालबे ना, तो ज़्यादा अच्छा लागथे। अब एमा डाल देना है हमला टेस्ट के अनुसार नमक, हल्दी, मिर्चा, धनिया। अउ ये जगह आप मन कश्मीरी लाल मिर्च भी डाल सकथो, लेकिन जेन हमर मन के मिर्ची है ना, ओमा कलर मिले मुलाए वाला हरे ए दरी, तेकर नाम से ना मैं ह नइ डालत हूँ अलग से कश्मीरी लाल मिर्च, नहीं तो मैं लाल हो जाए, ऐसे करके मैं ना डालत हूँ हमेशा। अब संगवारी हो, जेन हमर ग्रेवी रही चिकना वाला ना, देख सकत हो एकदम बारीक पिसा हेवय, एला डाल लेबो अउ ना एला मिक्स करबो। अगर संगवारी हो ग्रेवी ल पहिली डालते अउ ये मसाला मन ला बाद में डालते ना, हल्दी मिर्ची मन ला, त एमन भुंजातिस नहीं, तेकर नाम से वो हल्का तेल में भुंजा के ओकर बाद ग्रेवी ला डाले हव। अउ ग्रेवी भी तो मतलब कि हो चुके हे ना, मतलब कि पहिली से भुंजा चुके हे, त ज़्यादा भुंजना नहीं है एला। अब एला अच्छा से खोना हेवय। तो संगवारी हो, जगह बता देत हव कि अगर हमन पहिली मसाला ला भूंजतेन अउ वही कराही में बिना धोए अगर हमन ह मुर्गा ला भूंजतेन ना, त मुर्गा नइ भुंजातिस। तेकर नाम से ना मेहा पहिली शुरू मुर्गा ल भूंजे हव, ओकर बाद अलग से पैन में करे हव। अउ मुर्गा ल भूंज के जस्ट उही वाले में मसाला ल भी बना सकथन, लेकिन मेहा अलग से कर दे हव, टाइम बचिस हे करके। अउ एकदम हल्का पानी डाले संगवारी हो, ओकर बाद मुर्गा ला डाल दे हंव मेहा। अउ ए जगह हमन ह 5 से 10 मिनट तक के अइसने ही पकन देबो, काबर कि जतना भी स्वाद रही ना, वो अंदर चल दे। अगर पानी डाल देबो ना, त अंदर तक स्वाद नहीं जा पावे ढंग से। अउ अइसने करबो ना, त ज़्यादा अच्छा लागे। अउ एला सूखा खाबे त इतना जबरदस्त लागथे संगवारी हो। आप मन दिखत होही वीडियो में, बहुत सुंदर लगत होही ये हा। ओकर बाद डाल देबो एमा हमन ह पानी। तो पानी में ह बहुत अकन डालथव, काबर कि थोड़ा पके में टाइम लगथे मुर्गा ला। थोड़ा सा पानी डालबो त कच्चा कच्चा रही जाही, तेकर नाम से मैं थोड़ा ज़्यादा ही पानी डालथव। एकदम अच्छे से पकन देथव। तो वो आप देख सकथव कि मैं कतना कन पानी डाले हंव। बहुत झन ला बहुत कन पानी लगही, लेकिन मैं अइसने डालथव त मोला एकदम अच्छा लागथे, एकदम गुत्तुर गुत्तुर लागथे संगवारी हो। तो ओकर बाद एला ढक देबो अउ एला पकन देबो संगवारी हो। फिर हमन ह डालबो एमा गरम मसाला। त ये है ना संगवारी हो, पैकेट वाला हरे, अउ अलग से घर में रहिथे उहू ला डालथव, लेकिन मैं आज इही ला बस डाले हवं। अउ देख सकत हव कितना सुंदर अउ गाढ़ा दिखत हे। थोड़ा सा अउ पकाहूँ, ओकर बाद थोड़ा अउ गाढ़ा हो जाही। क्या बुआ? काय गोठिया बताई मोर, काय गोठिया लाई हो? हाना उना पूछथस, आथे हाना बोले ले? नहीं आवे। या। तो एती बर पति देव बात करत हे काकर से। तो संगवारी हो, आज के ब्लॉग अतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।